श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः। ॐ अस्य श्री शनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपऋषिः गायत्री छन्दः श्री शनैश्चर देवता श्री शनैश्चर प्रीत्यर्थे पाठे विनियोगः। ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्री शनैश्चर देवतायै नमः सर्वांगे श्री शनैश्चर प्रीत्यर्थे विनियोगाय नमः। शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः। ॐ अस्य श्री शनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपऋषिः गायत्री छन्दः श्री शनैश्चर देवता श्री शनैश्चर प्रीत्यर्थे पाठे विनियोगः। ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्री शनैश्चर देवतायै नमः सर्वांगे श्री शनैश्चर प्रीत्यर्थे विनियोगाय नमः। शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः। ॐ अस्य श्री शनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपऋषिः गायत्री छन्दः श्री शनैश्चर देवता श्री शनैश्चर प्रीत्यर्थे पाठे विनियोगः। ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्री शनैश्चर देवतायै नमः सर्वांगे श्री शनैश्चर प्रीत्यर्थे विनियोगाय नमः। शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु
भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः। ॐ अस्य श्रीशनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपऋषिः गायत्री छन्दः श्रीशनैश्चरदेवता श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे पाठे विनियोगः। ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्रीशनैश्चरदेवतायै नमः सर्वाङ्गे श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे विनियोगाय नमः। शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः। ॐ अस्य श्रीशनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपऋषिः गायत्री छन्दः श्रीशनैश्चरदेवता श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे पाठे विनियोगः। ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्रीशनैश्चरदेवतायै नमः सर्वाङ्गे श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे विनियोगाय नमः। शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः। ॐ अस्य श्रीशनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपऋषिः गायत्री छन्दः श्रीशनैश्चरदेवता श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे पाठे विनियोगः। ऋष्यादिन्यासः
शिरसि सिन्धुद्विपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्रीशनैश्चर देवतायै नमः सर्वांगे श्रीशनैश्चर प्रीत्यर्थे विनियोगाय नमः शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः ॐ अस्य श्रीशनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपर्षिः गायत्री छन्दः श्रीशनैश्चरदेवता श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे पाठे विनियोगः ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्रीशनैश्चरदेवतायै नमः सर्वांगे श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे विनियोगाय नमः शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः ॐ अस्य श्रीशनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपर्षिः गायत्री छन्दः श्रीशनैश्चरदेवता श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे पाठे विनियोगः ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्रीशनैश्चरदेवतायै नमः सर्वांगे श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे विनियोगाय नमः शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री
पुत्रे चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः। ॐ अस्य श्री शनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपऋषिः गायत्री छन्दः श्री शनैश्चर देवता श्री शनैश्चर प्रीत्यर्थे पाठे विनियोगः। ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्री शनैश्चर देवतायै नमः सर्वांगे श्री शनैश्चर प्रीत्यर्थे विनियोगाय नमः। शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु शौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं शौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः। ॐ अस्य श्री शनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपऋषिः गायत्री छन्दः श्री शनैश्चर देवता श्री शनैश्चर प्रीत्यर्थे पाठे विनियोगः। ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्री शनैश्चर देवतायै नमः सर्वांगे श्री शनैश्चर प्रीत्यर्थे विनियोगाय नमः। शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु शौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं शौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः। ॐ अस्य श्री शनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपऋषिः गायत्री छन्दः श्री शनैश्चर देवता श्री शनैश्चर प्रीत्यर्थे पाठे विनियोगः। ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्री शनैश्चर देवतायै नमः सर्वांगे श्री शनैश्चर प्रीत्यर्थे विनियोगाय नमः। शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु
मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु शौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं शौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः। ॐ अस्य श्रीशनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपर्षिः गायत्री छन्दः श्रीशनैश्चरदेवता श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे पाठे विनियोगः। ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्रीशनैश्चरदेवतायै नमः सर्वाङ्गे श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे विनियोगाय नमः। शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु शौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं शौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः। ॐ अस्य श्रीशनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपर्षिः गायत्री छन्दः श्रीशनैश्चरदेवता श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे पाठे विनियोगः। ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्रीशनैश्चरदेवतायै नमः सर्वाङ्गे श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे विनियोगाय नमः। शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु शौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं शौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः। ॐ अस्य श्रीशनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपर्षिः गायत्री छन्दः श्रीशनैश्चरदेवता श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे
पाठे विनियोगः ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्विपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्रीशनैश्चर देवतायै नमः सर्वांगे श्रीशनैश्चर प्रीत्यर्थे विनियोगाय नमः शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः ॐ अस्य श्रीशनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपर्षिः गायत्री छन्दः श्रीशनैश्चरदेवता श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे पाठे विनियोगः ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्रीशनैश्चरदेवतायै नमः सर्वांगे श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे विनियोगाय नमः शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः ॐ अस्य श्रीशनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपर्षिः गायत्री छन्दः श्रीशनैश्चरदेवता श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे पाठे विनियोगः ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्रीशनैश्चरदेवतायै नमः सर्वांगे श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे विनियोगाय नमः शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं
सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः। ॐ अस्य श्री शनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपऋषिः गायत्री छन्दः श्री शनैश्चर देवता श्री शनैश्चर प्रीत्यर्थे पाठे विनियोगः। ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्री शनैश्चर देवतायै नमः सर्वांगे श्री शनैश्चर प्रीत्यर्थे विनियोगाय नमः। शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः। ॐ अस्य श्री शनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपऋषिः गायत्री छन्दः श्री शनैश्चर देवता श्री शनैश्चर प्रीत्यर्थे पाठे विनियोगः। ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्री शनैश्चर देवतायै नमः सर्वांगे श्री शनैश्चर प्रीत्यर्थे विनियोगाय नमः। शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः। ॐ अस्य श्री शनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपऋषिः गायत्री छन्दः श्री शनैश्चर देवता श्री शनैश्चर प्रीत्यर्थे पाठे विनियोगः। ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्री शनैश्चर देवतायै नमः सर्वांगे श्री शनैश्चर प्रीत्यर्थे विनियोगाय नमः। शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतो वतु कोटराक्षो दृशो पातु
शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः ॐ अस्य श्रीशनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपऋषिः गायत्री छन्दः श्रीशनैश्चरदेवता श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे पाठे विनियोगः ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्रीशनैश्चरदेवतायै नमः सर्वाङ्गे श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे विनियोगाय नमः शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं विनियोगः ॐ अस्य श्रीशनिस्तवराजस्य सिन्धुद्वीपऋषिः गायत्री छन्दः श्रीशनैश्चरदेवता श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे पाठे विनियोगः ऋष्यादिन्यासः शिरसि सिन्धुद्वीपर्षये नमः मुखे गायत्री छन्दसे नमः हृदि श्रीशनैश्चरदेवतायै नमः सर्वाङ्गे श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे विनियोगाय नमः शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखिकण्ठनिभः श्रुति घ्राणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धौ संवर्तकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः फलश्रुतिः रक्ष्यामेतां पठे नित्यं सौरेर्नाम बलैर्युतं सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः।